आपके कंप्यूटर स्क्रीन पर ये रहा। बरसात के दिन में तोर चड्डी हा नी सुखाही ता कइसे करबे? ऑप्शन ए, ददक ला पहिनबे। ऑप्शन बी, नंगरा घूमबे। ऑप्शन सी, चिरहा चड्डी ला खोजबे। ऑप्शन डी, चूल्हा पाट म सुखोबे। स्वागत है आपका एती ओती चारों कोती करोड़पति, करोड़पति, करोड़पति। चल बे, तोर फालतू के डायलॉग बाजी ले बंद कर अउ तोर शो ला चालू कर। मोला संझा कुन भैंसी के दूध दुहे ला लागही। राउत ह कहाँ गे हे बे? राउत ला दुहा। वाह, राउत ह बरवाही के दिन ज्यादा दूध दुहे, आने दिन कम दूध दुहे। तेकर सेती राउत ला लौड़ी लौड़ी सुटिया देव। तभेच ले मीच दुहथों। तोरो बड़ किस्सा हे गा। चलो बे, शो ला चालू करो। ए तनी करोड़पति खेले ला हों ते किस्सा सुने ला हों बे? हाँ ना बे, कभू कभार सुने ला मिलथे साले। ते का जानबे बे, कतका साले टेंशन में रथन हमन हा। ले भाई, चालू करो यार, हमरो कुला पिरा गे बइठे बइठे। हाँ ना बे, आहा दे, वाह दे, चाय ला मढ़ा दे। तो आज के शो मा हमर साथ में हाबे मिस्टर छेदीलाल, जो हमर शो के शोभा बढ़ाही। त छेदीलाल जी, आपका बहुत बहुत स्वागत है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, धन्यवाद, धन्यवाद। तो चलथन, अपन शो ला आगे बढ़ाथन। ए शो ला आगे बढ़ाए से पहली छेदीलाल जी, हमने आप पर एक छोटा सा स्टोरी बनाया है, जेला अपन ऑडियंस ला दिखाना चाहत हन। हाव, हाव, दिखाओ ना, दिखाओ ना, तभे तो जानही गा, मैं ह कतका फेमस आदमी हूँ। का फेमस होबे बे साले गोबर चोट्टा? मिस्टर छेदीलाल जी एक ऐसे परिवार के लइका हरे, जेकर पैदा होने के बाद ओकर बबा ला टट्टी बुखार हो गे, अउ ओकर पोकत पोकत प्राण ह छूट गे। अबे चुप बे, मोर बबा जिंदा हे साले। चुप बे, ते नी जानस। छेदीलाल एक ऐसे परिवार के लइका आय, जिकर घर में खाए बर एक ठो चाउर के दाना नइ हे। बिचारा एक एक दाना बर तरसथे। दूसर घर के खाना ला खा खा के जिंदा हाबे, अउ अतका मोटाए हाबे। अउ एकर बाबू के एक ठक गोड़ नइ हे, अउ भयंकर बीमारी बवासीर से ग्रसित हाबे। अबे साले, मोर ददा ह 10 एकड़ के जोतनदार हे बे साला भिखारी। तोर बाबू ला होइस साले बवासीर, मोर बाबू ला नी होहे। ते चुप ना बे, चैनल के टीआरपी बढ़ाए बर बोले लागथे साले। साले तोर शो के ऐसी की तैसी, तोर शो के चक्कर में मोर बाबू ला लूला कर देबे का बे? शो बर मोर बाबू ला नंगरा कर दूहूं, तोर बाबू कहाँ रे? चल चल बे, अब क्वेश्चन में फोकस करबे। हाँ ठीक है, ठीक है, चल चालू कर। त छेदीलाल जी, ये रही पहला क्वेश्चन, 1 किलो मुरई बर। त क्वेश्चन हे, गोलेंदा भांटा ला तेहा कामा डार के रांधबे? ऑप्शन हे, ऑप्शन ए, माटी तेल डार के, ऑप्शन बी, पसिया डार के, ऑप्शन सी, आमा खुला डार के, ऑप्शन डी, मही डार के। सोच समझ के देबे रे बाबू रे क्वेश्चन के जवाब ला। देख ले, नहीं ते कांदा ला ढट डरबे। या, एकदम सरल सवाल पूछे गा। ऑप्शन सी हरे, ऑप्शन सी, तारा लगा दे। चुप बे, ते खेलत हस ते मैं खेलत हों बे? फोकट में आहे का तारा ह? साले फट ले लगा दी। चुप बे, ऑप्शन ए हरे, ऑप्शन ए। चुप बे, मोला अपन बइला बुद्धि के प्रयोग करन दे। ऑप्शन ए, माटी तेल नहीं हो सके। ऑप्शन बी, पसिया घलो नहीं हो सके, काबर कि पसिया ला तो गाय ला देथन। हाँ, ऑप्शन सी, भांटा खुला हो सकथे, काबर कि मही नी रहय त भांटा खुला डाल के, नहीं, आमा खुला डाल के रांधथन गा, लेकिन मही म ज्यादा मिठाथे। ऑप्शन डी ला तारा लगा दे गा। हाँ छेदीलाल, एक बार अउ सोच ले, नहीं ते कांदा ला भी धर सकत हस। चल ना बे, साले तारा लगाते हैं। बधाई हो, आप जीत चुके हैं 1 किलो मुरई। अब ए मुरई ला कामा डाल के रांधबे? नहीं गा, मैं नी खांव। सड़क के बाजू में भिखारी मन ला दान दे दूहूं। त ते काबर नी खास बे? हाँ, मैं नी खांव गा। मुरई खाए के बाद अब्बड़ पदासी लागथे। चुप बे। हाँ, साले मध्यान्ह भोजन करे त अब्बड़ेच मम लागथे करे। पूरा पदइन पदइन क्लास भर ममहा जाए। हाँ, एकर मारे ले क्लासरूम के आधा कोट ह चटक गे। अबे चुप बे, एती करोड़पति खेले ला हों, चुपचाप रहो, साले बेइज्जती करथो। हाँ, त बाकी झन के बकवास ला ना सुनते हुए बढ़थन अपने आने वाले क्वेश्चन की तरफ। अउ ए क्वेश्चन हे पूरा 1 किलो घोलहा टमाटर बर। आपके कंप्यूटर स्क्रीन पर ये रहा। बरसात के दिन में तोर चड्डी हा नी सुखाही त कइसे करबे? ऑप्शन ए, ददक ला पहिनबे। ऑप्शन बी, नंगरा घूमबे। ऑप्शन सी, चिरहा चड्डी ला खोजबे। ऑप्शन डी, चूल्हा पाट म सुखोबे। अभीच के एकदम सरल सवाल हे बे, ददक ला पहिनबे। मैं खुद पहिनथों ददक ला, पताच नी चले ददा ला। नहीं बे, ऑप्शन बी हरे, ऑप्शन बी, नंगरा घूमही नंगरा। चुप बे, तुमन नी जानो साले, चिरहा चड्डी ल खोजही, चिरहा चड्डी ला। अबे चिल्लम चिल्ली, चुप हो बे। चुपचाप रहो, नहीं ते अइसे पिटाई पिटहूँ साले, बिना चड्डी के घर वापस जाहू। अबे जल्दी सोच ना बे। हव ना गा। ऑप्शन ए, ददक ला नी पहिन सकों यार, ददा ह तो मार डरही। ऑप्शन बी, नंगरा त नी घूमों बे मैं ह। अउ चिरहा चड्डी ला खोजे बर तो खोजथों, लेकिन नी मिले त कइसेच करबे? ऑप्शन डी, चूल्हा पाट म सुखाबे। ये वाला ठीक लगत हे। अइसन वाला कांड तो मैं कई बार कर डरे हूँ। चड्डी ले चूल्हा पाट में सुखोथों। ऑप्शन डी ला मार देना चाहिए। ऑप्शन डी हरे का? ऑप्शन डी, मार दे, मार दे ताला। देख ले रे बेटा, ऑप्शन डी ला कहत हस, बने ढंग से चुन ले, नहीं ते तोर चड्डी ह कच्चा हो जही। नी होय ना बे, चल ते तारा मार, तोर तारा लगाए के काम हरे। बधाई हो मिस्टर छेदीलाल जी, आप पूरे जीत चुके हैं 1 किलो घोलहा टमाटर। त अब बताइए, ए घोलहा टमाटर ला कइसे करबे? मेहा घोलहा टमाटर ला लेगोच नहीं, साले फालतू लेगहूँ मेहा, गरू खइता। साले हमर घर एक एक कैरेट इसने घोलहा टमाटर फेंकात रबे। आ जाबे हमर घर लेगे बर एक कैरेट। अइसे का? त बे, इसने समझ रखेस का बे, लेग जाबे। तोर इनाम ला तोरे पास रख, अउ तीसरा क्वेश्चन पूछ जल्दी जल्दी, मोला घर जाना हे। सॉरी मिस्टर छेदीलाल जी, अब हमारा समय समाप्त हो चुका है। अब आप काली नहा धो के आबे, अउ बने ढंग से सज सवर के आबे। आज बस्सावत हस, लागथे ते बिना नहाए आए हस। त बे, कमइया धमइया आदमी, खेत नी लात रहेंव, त तोर आदमी किहिस हे, चल करोड़पति में बुलात हे कहिके, तेकरे सेती आए हंव बे। मार रखे हंव तोर सो के। तेला तो सोच। चल बे, ठीक हे, साले काली आ जाबे। हाँ, त आज के शो ला खतम करथन। अगर ए वीडियो पसंद आइस होही, त लाइक करहू, कमेंट करहू, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। आप मन के बहुत बहुत धन्यवाद, हमर वीडियो ला अतना दूर तक ले देखे हो। धन्यवाद।